सिंध हाई कोर्ट में नारी दुआ ज़हरा जी मेडिकल रिपोर्ट जमा कराई वही है। मेडिकल टीम तरफां सिंध हाई कोर्ट में रिपोर्ट जमा कराई वही है। ज़रियनि जो चवण है तो मेडिकल रिपोर्ट में दुआ ज़हरा की उम्र 15 ऐं 16 साल के लगभग करार ॾिनी वही है। वकील जो चवण है तो सिंध ऐं पंजाब में 15 वरियनि ताईं शादी ते पाबंदी है। तव्हांखे अहम ख़बर ॾियूं पिया, सिंध हाई कोर्ट में नारी दुआ ज़हरा की मेडिकल रिपोर्ट जमा कराई वही है। मेडिकल टीम तरफां सिंध हाई कोर्ट में रिपोर्ट जमा कराई वही है। ज़रियनि जो चवण है तो मेडिकल रिपोर्ट में दुआ ज़हरा की उम्र 15 ऐं 16 साल के लगभग करार ॾिनी वही है। वकील जो चवण है तो सिंध ऐं पंजाब में 15 वरियनि ताईं शादी ते पाबंदी है। तफसील मालूम कंदासीं। सिकंदर भट्टो लाइन ते मौजूद है। सिकंदर, दुआ ज़हरा की मेडिकल रिपोर्ट जमा कराई वही है, छा तफसील आहिनि? जी अॼु जेको आहे त दुआ ज़हरा जी सिटी कोर्ट में जुडिशियल मजिस्ट्रेट ओभर की अदालत है। आफ्ताब अहमद बुगियो जज है। उनकी अदालत में दुआ ज़हरा की मेडिकल बोर्ड जेके पारां जेकी रिपोर्ट हुई वह जमा कराई वही है। दुआ ज़हरा की रिपोर्ट सील पे हुई, जंहिंमें जेको आहे त दुआ ज़हरा के वकील जिब्रान नासिर मीडिया से ॻाल्हाईंदे चयो आहे त दुआ ज़हरा की उम्र 15 खां 16 साल के दरमियान है। जिब्रान नासिर जो इहो भी चवण हो त दुआ ज़हरा के वालिद पारां जेके नादरा जा 2015 वाला सर्टिफिकेट दिखाया विया, पासपोर्ट की कापियूं दिखाई वयूं, उनमें भी दुआ ज़हरा की उम्र 14 साल तकरीबन ठहे थी पई। असां इहो पहिरें भी चयो हो त दुआ ज़हरा की उम्र घट है, पर उनकी उम्र निकाहनामे में 18 साल लिखी वही है, जो फ्रॉड है। उन इहो भी चयो त दुआ ज़हरा की उम्र जेकी है त ॼम जे सर्टिफिकेट में 15 साल खां घट है। तंहिं करे दुआ ज़हरा की जेके उम्र जो जेको सर्टिफिकेट है मेडिकल बोर्ड पारां जारी किया वियो आहे, उहो अदालत में जमा करायो आहे, जंहिंजे लाइ असां दरख़्वास्त ॾिनी आहे। कुछ देर में उन बाबत ॿुधणी भी थींदी। उन दरख़्वास्त की असां कापी वठी करे सुभाणे जेके आहे त मुकम्मल तौर ते अदालत में ॿुधणी के लाइ दरख़्वास्त ऐं अॻियां जे लाइ कार्रवाई करण जे बाबत भी ॿुधाईंदासीं। दुआ ज़हरा के वकील जिब्रान नासिर जो इहो भी चवण हो त जेको उनजो मुबाइना मुड़ुस है ज़हीर, उनके सिंध पुलिस इतने रखियूं वेठी है, उनके गिरफ्तार करे अदालत में पेश करे, छो तो उन ही जेको है जालसाजी कई है। उनते जना ऐं अगवा जो केस जो दाखिल है वो दाखिल है, उन बाबत उनकी गिरफ्तारी शो करे उनके जेल में उमाणियो वञे। ही जेको है दुआ ज़हरा की रिपोर्ट जुडिशियल मजिस्ट्रेट ओभर की अदालत में जमा थी वही है। कुछ देर में दुआ ज़हरा की रिपोर्ट अदालत पारां बेपदरी कई वेंदी। जी ठीक है सिकंदर, मेहरबानी तफसील ॼाणण लाइ।